विश्वासी पुरतो अन्याय जाल्ल्यांक न्याय न्हिचोवन दिता तो भुकेल्यांक तो ग्रास दिता कैद्यांच्यो सांखल्यो तो तुटोवन उडयता आत्म्या म्हज्या सर्वीस पोयराक होगलीक दी सर्वीस पोर कुड्यांचे दोळे उगडता बागवाल्यांक नीट उबी करता सर्वीस पोर परगाव्यांक राखता अनाथांक आनी विधवेंक तो सांबाळता आत्म्या म्हज्या सर्वीस पोयराक होगलीक दी सर्वीस पोर नितीवंताची आपुरबाय करता पूण कोट्यांच्यो आलोचनो निर्फळ करता सर्वीस पोर सदांकाळ राजवट चलयतलो येसुना तुजो देव संततीच्या संतते तुजो